बबुआ बबुआ कहाँ बड़ा सा रे? अरे मर गिला सा का कोनो दवाइयो देवे वाला नहीं खे। बबुआ कहाँ गइला सा रे? कोनो नजर नहीं घंसा आवत। बबुआ सुर तो आओ दवाइयो दे दे न तो पाकल आम हो गइल बनी कब छू जाई कोनो गारंटी नहीं खे। का बाबूजी रगो चिल्लात रहिला भर दिना का भइल बा? हैले पानी का खोजतनी? अरे चचा मामा जो हतनी का बा? कौन हउए आँखियों से तो घड़ी गाँव में लौकता है। बबुआ सूरत हाँ बाबूजी तो अपनी आँखें ने धैला धरला खाली चिल्लात रहला भर दिना। बैठा है हमारा बाबू। रहुआ बाबूजी बानी नु खाली हमारे के कहत रहला आ बड़का भैया के कहबे ना करला कुछु खाली भर दिना सुत रहला खाली हमारे खरान करावत रहला। जाना तनी बाबूजी भैया दिन भर कल अकेले रहतने घर में भौजियो बाड़ी नु सब्जी बनावत तड़ी या 4 गो फरुआ छोड़ दे तड़ी आ सब चुरा के धो दे तड़ी अपने लइका फइका खियाव तड़ी अपन मरद के खियाव तड़ी। अब हमो बाबूजी घरे अब अलग घर बनाई। वो घर रही बा। हाँ बाबूजी हो का दे कल अकेले बाण लो। जाना तनी बाबूजी का कह भइयो बाने नु कमा कमा सब पैसा दे देताने आ इति का दे देताने पैसा कमा के आ भौजी बाड़ी नु अपना नैहर दे देताने अपना छीनर तू कम बड़ा खाली पेंसिल लेवा के बेरा लड़ाई करबा जा ये महीना के भेले पेंसिलियो नहीं खेल खाली हम ये कर लिला बाबूजी उ 15,000 ना कालेला घर में को लहका के धइले बड़ा भैया क्या भौजी क्या लगा कह दी रोज कल क के धइले रहता न हम तो रोग के करते कनी असहु करब। तू का करवाए बेटी छीनर हम सोचता नहीं कि एक ही में सदिया भी हवा हो जाए तो बढ़िया बढ़वे। हम पाकल आम हो गइल बानी कब छू जाई कोनो पता नहीं खे। ना ना बाबूजी हम शादी ना करब एके में रही त भैया भौजी ना तो सब साड़ी चुरा के अपना नैहर दे दी। ठीक बा बाबुआ ना मन बता बोलावा बड़का के कहाँ बा घर ही बानो। ठीक बा बाबूजी बोलाओ तनी भैया ए भैया अरे बड़ा हो काचिया तो हलो देख ली बाबूजी आ जा झट चला लो। अरे का झाप चलावता कि लाल चलावता ये आँख मनोले बड़ा जा ये से लौको तो तनी को का कहता लो का चिल्लाता जा आ लड़ाई कइले बड़ा जा बाबुआ यहाँ हमारा जान पे बीतल था और मरो कि कम मरो तू लोग आपस में लड़ता राजा। ना बाबूजी हम एके में ना रह अलग रह तबे रोग के करब ना त ना करब हमहु देखता नहीं बाबूजी एकरे मन बाल के रह के हम कहां कहता नहीं अलगे के बाना जोन त मेरा चोरा के धइले बड़ी त जानत नहीं खी। अब तू नहीं कस ले लेत महीनावा का महीना ले ले बड़ 30,000 में हमारे 5,000 रुपए मिलेला। 6 गो लड़का बांस हो तो कनी के खर्चा मेंटेनेंस कहां से होई? तब सब धन तुम्हें रख लो त 6 गो लेके बड़ से तो जय दे बाबुआ चुप रह ओकरा के नया किताबा दे दिया ओकरो खर्चा है कि नो 6 गो लइका फइका है तू पुराना के में हमें पेंशनिया से बना ली है। रहुओ बाबूजी बाइनो खाली करे के राजा करे के फेर में रहिला रहुओ टपकी जी त ठीक रहे रहुओ कहते बन त ठीके बा हम पुरनके में बनाई आउ का पुरानका में तोर कहां से हिस्सा रे? उ जमीन हमर में हरारू के नामे बा ली हम 2 लाख रुपया कमा के दे रही त का भिलो आही कर दवैया में ना लागल 2 लाख सब इनकर दवाई में लग जाता तो इनकर पेंशनिया का होता? पेंशनिया हां आ माई के कमावा कइले रही घरवा बेच के बोलो ना घरवा बेच के हां तू को भैंसिया बेचाई रहे 1 लाख के तो का भइल पैसावा अरे के कानून में लागल रहे आ मेहरारू के सोना के सिकड़ी बनैले रही उ कहां से? देख ली बाबूजी खाली चोरा चोरा सोरा के सिकड़िया आईटी बनावत रहता नहीं। अरे छोड़ा जाए है बाबुआ हम कहता नहीं किनकरा में ना रहब हम ना रहब तोरा में ठीक बा ई सब बात लिए। अरे छोड़ा जाए तो काहे खातिर लड़ता रह बात ये ल जाए लड़ाई के से बढ़िया बा रोज रोज एक दिन अपन बात ये ल जाए
ठीक बा सुन ले, काल पंचायती होबा मुखिया जी हैं। ठीक है बा, होई पंचायती। एमे मुखिया जी के कहाँ जरूरत बा ये बबुआ, अपन पंचायती अपने फरियाल है। बाबूजी सब लूट के धाली, रउआ तो लौके ना आँख से। ठीक बा, अपने में फरिया लेवल जाई। काहे फरिया मुखिया जी आई हैं? ठीक बता बोला ये बबुआ, हाला मत करा जा। गहना से गुड़िया में इतनी होई बाबूजी, बटवारा। हमार मौगी में तो हिस्सा हो जाई। मौगी में तो हाँ। भैंसिया बेच के बनी बड़ा नू कि कहाँ के दिले बड़ा? भैंसे तो रहू, हमार ससुराली से मिल रहा है दहेज। तो हमन के गाँव तू उतना खिल रही जा, हमार खेतों में ना होला। खेतवा में तो खेतवा में लेत नहीं खा, हम 2 कट्ठा दे दिला अपन सार के रहे खातिर। ठीक बा, काल तू मुखिया जी है नू, अपन हिस्सा ले लिया जौन तो हिस्सा हो। हाँ तो बताइए कर ही काल। ठीक बा, चुप रहो बबुआ। ठीक बा, हम चलत तानी। बटवा लिहा ज्यादा चुप रहा के भाई बबुआ, बांटला जा बांटे के बात, बाकी ये ठीक ना कइल हो जा। का बाबूजी ठीक कहने जा, ई ठीक हो गई बाबूजी, रउआ काम बना के खियाई। मुखिया जी आपके फैसला हो जाई अपन रहे के खपड़ा वाला घर में। अब ये थोड़ी ना बाकी हमनी को ये मिली, वो तो गोर गोटी होई। ठीक है बा, बांटला जा, प्रेम से बांट ले बजाता अच्छा बा, लड़ाई झगड़ा से है बबुआ। प्रेम से कर मौगी बाटे देबे तब नु बाबूजी, यही से कहने के मुखिया जी आई हैं। ठीक बा, तो मुखिया जी आवता रहना, बांट लिहा जा, लड़ाई क्या करे के बा। ठीक बाबूजी, हम चलते बने। नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हमनी के भोजपुरी किंग चैनल के माध्यम से एगो कॉमेडी वीडियो पारिवारिक आयल है, ओकरा के देखी जा, लाइक करी जा, शेयर करी जा, सब्सक्राइब करी जा। ई कॉमेडी का आनंद उठाई जा, पार्ट 2 का इंतजार करी जा। जल्द ही आवता। जय माता दी। जय माता दी। तब के लिए धन्यवाद।